साढ़ा म्हल्लै इक दर्जी रौंह्दा हा, कम्म बड़ा शैल करदा, ओह् कपड़े बड़े सोह्ने सींदा हा, मगर इक्कै गल्ल ही, ओह्दा ढिल्ला बड़ा हा ओह्। उ'नें कपड़े-कुपड़े लेई लैने लोकें कोला सीने, मगर सीयै उ'नें कदें टैमा सिर निं देना, जिस बजह कन्नै लोकें दी ओह्दे कन्नै केई बारी लड़ाई होनी। ते उ'न्नै इ'यै बस लारे लाने, चक्कर लोआने लोकें गी। उ'न्नै जेह्ड़ा कोई कपड़े लैन औना, उ'न्नै आखना, "आओ, थोह्ड़ी देर च खाल्ली कमीज सी ओड़ी ऐ, बटन लाने न, पैंट सी ओड़ी ऐ, खाल्ली प्रैस करनी ऐ, थोह्ड़ी देर च आओ, लेई जाओ।" बस इ'यां झूठ मारी-मारी टैम कढदा हा। ते केई बारी लोकें फिर लड़ाई बी होनी ओह्दे कन्नै, क्योंकि हून जि'नें बेचारा कोई ब्याह् जुड़ेआ, कोई कुतै जाना, हून जि'नें कपड़े दित्ते, उ'नें ते टैमै सिर लैने गै। ते इक बारी दर्जी बेचारा बड़ा दुखी होई गेआ, उ'न्नै रातीं केह् कीता, जिन्ने बी कपड़े आए, सारी पंड ब'न्नी ते रातों रात होई गे तित्तर। हून जि'नें बेचारे लोकें कपड़े लैने, सवेरे आई दकाना कोल खड़ोई गे, खड़ोइयै ते कोई आखा, "यार, मेरी पैंट लेई जा," कोई आखा, "मेरा सूट लेई जा," कोई आखा, "मेरा कुर्ता लेई जा।" ते इन्ने च ओह् साढ़ी इक ताई ऐ, उसी खरा कु'न सनाई जा, भला दर्जी नस्सी गेआ। ओह् दूरा गै रोंदी, करलांदी, पिटदी आई दकाना कोल बेहियै, उत्थै जोरी-जोरी रोन लगी पेई। लोकें पुच्छेआ, "ताई, तूं की रोआ दी, तेरा केह् लेई गेआ?" आखन लगी, "केह् सनां बच्चा, मी कल मोई कल गै नाप देइयै गेई सूटै दा, मोआ मेरा नाप बी लेई गेई।"